आज पाहुर में कहीं ढूढ़ी आई रहा तो ओकरे के देखनी है तो ख्याल पड़ल कि तनी फोड़ के देखल जाए। पहिलवा का हो गए कि उमा सिक्का उक्का निकले। एक बार छोट छोट रहनी तो आज ही के संगे गई रहनी एक जगह रिलेशन में, तो ढूढ़िया फोड़ला पर न सिक्का निकले। तो का बोल कि दोपहरिया में सब सुत गए रहे न, तो हम और एगो हमारे नियर छोट दोस्त रहे वही का, दोनों जना मिल के दू झपोला ढूंढी फोड़ देनी जाए। अरे 5-6 साल का रहनी हमसे ढंग से वो थुयो ना उठे, लोढ़ो ना उठे सिलिया पर बढ़िया से फोड़े खातिर, लेकिन दू झपोला फोड़ देनी जा। बड़ी आदमी फुंसाई रहना वजन का, लेकिन केहू कुछ बोले ना, काहे कि वजन आजी का मावरा चले, आजी का संगे रहनी ना, तो आजी चाप देखी न हमरे नाथी गलती करला। एगो फुफा रहना वो तनी सपोर्ट में आ गई ना कि ठीक है कैला सर, लइका फोड़ देला सर, तो आदमी के फोड़े के ना पड़ी, फोड़े के ना खइया। और ना तो में सिक्का गोलियो डले रही सब मेरा रुआ 70.5 रुपया निकल रहे। दोनों जना फोड़ के 8.5 रुपया बटले रहनी जा। 8 आना का 5 की मिठाई खरीद ले रहनी जा, 8 गो मिले रहे, ओकरा के 4 गो बटले रहनी जा। तब एकदम अब फोड़ला पर नहीं के मिलत, आदमी समझदार हो गइल बा ना। पहिलवा डालो सिक्का डाल दो, गोली डाल दो।